नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप हैंग भाई सैणों रो SPG Marwari YouTube channel माथे घणे मोनूं बहुत बहुत स्वागत है। दोस्तों, हर रोज री तरह आज एक आपरे समक्ष इण SPG Marwari YouTube मंच रे थ्रू आपरी सेवा रे में एक बात लेन आया हूँ। आज री बात है, पुन री जड़ हरी होवे। तो आपरे मन रे में सवाल वेला कि पुन री जड़ हरी कीकर वे? तो आप इण बात ने पूरी श्रवण करजो। आ बात एक गरीब ब्राह्मण और एक राजा री है। तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो और वीडियो ने लाइक कर देजो। चैनल माथे आप पहली बार वीडियो देख रिया हो, चैनल ने जरूर सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा ऑल माथे सेट कर दीजो। दोस्तों, आप हूँ एक विशेष निवेदन है। अपनो एक व्लॉग चैनल है, उण व्लॉग चैनल माथे जा और आपरो प्यार आप दे सको। उण चैनल माथे आपने हर एक दिन छोड़न उण माथे व्लॉग अपलोड करिया करो। एक छोटी सी कहानी, उण हाथे आपरा प्यारा सा कमेंट पढ़ वीडियो बनाया करो। तो आप जरूर प्यार देजो और सुनो इण बात ने। बहुत ही पुराने जमाने री बात है, बूढ़िया बडेरों री बात है, जूना जुगों री बात है। एक नगरी रे मां एक राजा राज करता। राजा बहुत बड़ा धर्मात्मा हा और परमात्मा हूँ लगनी लाग्योड़ी ही, दानी राजा हा, धर्मी राजा हा। और नगरी रा लोग हा, राजा रे माथे पूर्ण तरह विश्वास करता। और ऐसी बात नहीं है, राजा उण नगरी रे लोगों रा विश्वास पात्र हा, विश्वास माथे खरा उतरता। अब देखो, यूं करते करते कई दिन वर्तमान बीता और राजा रो नेम केड़ो, राजा दिन उगते ही 1.25 किलो होनो दान में दिया करे। और वो किण प्रकार हूँ देता? सोम रा जिण टेम रे मो राजा होवता, 1.25 किलो होनो ले और आपरा हरवती देन हू जाता। अब वे रात भर हुता रहता, सुबह 4 बजे री टाइम होती, उठता ही वो सोनो लेता, लेन बैठा होता न होमे जका भी खड़ा रहता नी, वोने हाथ रे मो दे देता। अब राजा रो सिद्धांत कई हो, भाई कोई गरीब व्यक्ति ने दान दो तो उणरो घर हो जावे और उणरे घर रे मो दरिद्रता है वा दूर हो जावे। ओ ही निश्चय हो, चाहे ब्राह्मण हो, चाहे कोई भी गरीब व्यक्ति हो, लेकिन गरीब व्यक्ति ने दान देता। तो राजा रो दान लेवणिया कुण हा? सात जणा हा, वे सात ही जोण वेदू हा, जोणिया पैठिया आदमी हा। राजा तो ध्यान नी देता, दान देता उणने मुंडे हमें नी भाळता। क्यों नी देखता? क्योंकि वो राजा ने तो खाली दान देवणो हो। राजा ने इंक्वायरी नी करणी कि भाई मैं दान किणने दूं, उणने इतो दूं, उणने कम दूं, उणने ज्यादा दूं, एड़ी कोई मन रे मो विचार नी। दिन उगते ही पहलो व्यक्ति राजा रे होमे आवतो, उणने हाथ रे मो वा 1.25 किलो होने री पोटकी दे देता। डेली रो नेम हो। और वे सात आदमी वो भी राजा री आदत ने परख ली और राजा रे इण आदत ने जाण ली। वे कई करता, वो भी नंबर बांध दियो। अब सात जणा कई करता, बारी बारी हूँ राजा रे कने आवता, नंबर वाइज। यूं नी एके बेळा आ जाता, एके बेळा आ जावे तो राजा तो एक जणे ने दान देता, 1.25 किलो वत्तो देवता कोनी, तो सब जणा खाली जाता परा। तो ओ काम राजा नी करता। सबऊं पहला जको भी व्यक्ति आतो उणने हाथ में दे देता और पसे आवता तो कहता, भाई आज को तो पूरो वे गयो, काले दिन उगती बेगा आजो। यूं कह और बहीर कर देता। अब वे राजा रे मन में हो गरीब ने दान दूं, और वे सात ही बहुत बड़ा करोड़पति मिनख बन गया। हर हात दिन तो एक आदमी रो नंबर आवे ही आवे, और नंबर आवते ही 1.25 तोळो होनो घर में आ जावे। तो माडे करोड़पति हो जावे। अब उण गांव रे मों एक बहुत ही गरीब ब्राह्मण रेवता और ब्राह्मण बहुत ही बुद्धिमान व्यक्ति हा। गांव में बारली साइड घर हो और घर रे मों एक कच्ची झूंपड़ी ही, कच्ची बाड़ कियोड़ी ही। घर रे मों घणो हो कोनी, बिल्कुल कम, आजीविका बड़ी मुश्किल हूँ चालती। और ब्राह्मण री पत्नी कोई वजह हूँ खत्म होगी। ब्राह्मण ने एक पुत्री ही, बाप और बेटी दोनों रेवता। तो गांव रे मों तो इण बात री चर्चा होती कि राजा दिन उगते ही 1.25 तोळो, 1.25 किलो होनो दान में दे। तो वा बात उण गरीब ब्राह्मण रे घर तक पूग गई। ब्राह्मण री जकी बेटी ही, वा बहुत बड़ी बुद्धिमान ही। ब्राह्मण देवता कदी कदी टीपणा देखता, समझ में नी आवतो तो आपरी बेटी ने पूछता कि बेटी, ओ मुहूर्त सही है, गलत है? तो वा बेटी टीपणो देखन आपरे पिताजी ने कहती, पिताजी आगे कहता। इतनी होशियार ही वा पुत्री और आपरे पिता ने आपरी बेटी रे माथे पूर्ण विश्वास हो कि भाई म्हारी पुत्री बहुत ही होशियार है और गुणवान है। तो जिण समय रे मों ब्राह्मण री बेटी 18-19 साल री हो जावे और 18-19 साल री हो जावे, ब्राह्मण देवता मन रे मों चिंता करे कि लड़की ने परणा और घेरे मेलों, जद रात रा हूतोड़े ने बड़ी अच्छी नींद आवे, नहीं तो नींद नी आवे। यानी घर रे मों पैसो टको कम हो जणो चिंता हुई और रुपयो टको वे तो पछे चिंता केवा री वे। एक दिन उण बेटी आपरे पिता ने पूछ्यो, पिताजी, आपरे मुखमंडल रे माथे आ उदासीनता किण कारण है? आप उदास क्यों हो? आप चिंता रे मों क्यों लाग रिया हो? पिताजी, ब्राह्मण देवता आपरी पुत्री ने कह्यो, बेटी, म्हारे कोई चिंता नी है, एक बात री चिंता है, थारो ब्याव कर और थने घरे मेल दूं तो मैं फ्री हो जाऊं। पछे मैं केवल भगवान री, विष्णु भगवान री माला ही फेरूं, बाकी म्हारे कोई काम नहीं है। एक काम बाकी है, खाली थने फेरो देणो। बा पुत्री बाप रे मुंडे आ बात सुण और थोड़ी मन रे मों हंकीजी और आपरे पिताजी ने कह्यो, पिताजी धैर्य धारण करो, आप आपरा कर्म है, जठे म्हारा नसीब होया उण जगह मने परणान मेल दीजो और उण जगह म्हारा अपने आप ही और जको विवाह वे जाई। आप और मैं तो खाली माध्यम हूँ, जकी परमात्मा लिखी है बा तो खरी है। ब्राह्मण देवता कह्यो, पुत्री, अपणे घर में आ दरिद्रता है, आ बार कीकर निकले? उण बेटी आपरे पिता ने कह्यो, पिताजी, एक बात है, अपणे नगरी रे राजा है, वे राजा हर रोज 1.25 किलो सोनो दान में दिया करे। तो उठे दान लेवण ने आपे तो कदी गया कोनी, और राजा रो नेम है, गरीब व्यक्ति है और सबों पहला आवे उन्हें दिया करे, तो क्यों नी आप जावो और सबों पहला जावो। राजा उठते ही आपरे माथे नजर राखे, नजर पड़ जावे आपरे माथे राजा री, और आपने मांगणो कई कोनी, कह दे तो मांग लीजो, नी मांगणो कहे तो सीधो आपरे हाथ में 1.25 किलो सोनो दे दी, आप लेन घरे आ जाजो। ब्राह्मण देवता रे मन रे मों भय हो कि भाई राजा है, दे या नी दे, लेकिन बेटी आपरे पिताजी ने कह्यो, आप थोड़ो सो मन रे मों जोश राखो और बिल्कुल देई, आप जाओ। दूसरे दिन ब्राह्मण देवता रात रा 3 बजे उठ्या, हनोन हंपाड़ा किया और हाथ रे मों खड़ियो ले लियो और रवाना वे गया। सीधा राजा रे दरबार रे मों गया। राजा सूता हा। 4 बजे ही राजा बैठा होया, बैठा होते ही राजा री नजर ब्राह्मण देवता रे माथे पड़ गई। ब्राह्मण देवता रे माथे राजा री नजर पड़ी और राजा आपरे हरातियों वो 1.25 किलो होनो काढ़ियो, काढ़ ब्राह्मण देवता रे हाथ रे मों बा पोटकी दे दी। ब्राह्मण देवता आशीष दे दियो, कह्यो, जाओ, आपरो परलोक बहुत जल्दी सुधरी। वो आशीष दे और ब्राह्मण देवता उठूं दान लेन निकल गया, सीधा घरे गया। जेड़े थोड़ी जेज बाद में बे सात जणा हा जो प्रतिदिन दान लेन जावता, मौके रो फायदो उठावता। उणे मूं जिण व्यक्ति रो नंबर हो, वो व्यक्ति राजा रे हामे जान पेश होयो, कह्यो, महाराज दान। राजा कह्यो, भाई आज तो मैं दे दियो, काले थोड़ा जल्दी आजो। मन रे मों विचार कियो, दियो किने? राजा रे हामे तो ज्यादा सवाल कर नी सके। आप उठूं रवाना होयो, बारे जान आपरा सही साथी बैठा बाने कह्यो, भाई आज राजा दान दे दियो। वां कह्यो, दियो किने? अब दियो तो कऊं ठा किने, आपे ध्यान को राख्यो नी। आपां पहला दियो जके में तो कोई फर्क नी। बां सातों ही मन में विचार कियो, या तो राजा देवणो बंद कर दियो, या पछे राजा हमें दे कन दान दे। पण वां सातों ही विचार कियो, पतो तो लगाओ, ओ दान ले जावे कोण है? एक जणे कह्यो, अपणे गांव बारे एक ब्राह्मण देवता रो घर है, बहुत गरीब है, हो सके वे आया वे तो कऊं ठा। कह्यो, वने तो इतो दिमाग ही नी है। अरे थने ठा कोनी, वारो दिमाग है या नी है, वारे घर में एक देवी है, लड़की है, देवी रो रूप है, बहुत बुद्धिमान है। उण लड़की आपरे पिताजी ने अठे भेज्या है तो वे ही ब्राह्मण देवता अठूं दान लेन गया है। कोई बात नी, काले पतो लगा लो। दूसरे दिन बे चुपचाप गेट रे बारे ऊभा ध्यान राखे। ब्राह्मण देवता आपरी बेटी रे कहणे 3 बजे उठ्या और स्नान आदि कर निर्वत हो और उठूं रवाना होया। ज्यों ही उण दरबार रे मों प्रवेश होण ढूका न बे हातों ही देख लिया। कह्यो, ओ, बिल्कुल सही बात है। और अपणे आडी इण आदमी दीनी है और ओ 1.25 किलो होनो रोज लेन जातो रही, तो आपे तो पछे करो कांई। अब कईं न कईं करो, कईं न कईं करो और इणरो दान बंद कराओ। अब एक दिन लेन गया ब्राह्मण देवता, दूसरे दिन लेन गया, तीसरे दिन लेन गया, चौथे दिन बे हातों ही विचार करन दरबार रे में पूगा। और दरबार रे में पूगा, राजा हूँ मिलिया, राजा ने कह्यो, राजन, आप प्रतिदिन दान दो और जका व्यक्ति आप कनूं दान लेन जावे, वोने कदी आप सवाल वगैरह पूछ्यो? राजा कह्यो, कांई सवाल पूछो? अरे तो आप दान दो, दान आपरे लेखे तो लागणो चाहिए। ओ दान आपरे कठे न कठे काम आणो चाहिए। दान आपरे काम नी आवे तो आपरे दियोड़ो अळप है। तो राजा कह्यो, मैं कांई करूं, कांई करो कहूं, काले सुबह आप कने दान लेवण आवे जणो आप पूछ लीजो। कह्यो, भाई मारे दान वो कितो होयो है, कितो होणो अजे बाकी है, किता दिन मने करणो पड़ी, इण बात रो आपने जवाब दे दी तो आप उणने दान प्रतिदिन दीजो, और आपने जवाब नी दे तो उण व्यक्ति ने आज रे बाद में दान कदी दीजो मती। अब राजा हा, राजा रे तो कहे है नी, कहणो पड़े। कह्यो, बाद में राजा आपरी जिद माथे खड़ा है। दूसरो दिन होयो, ब्राह्मण देवता तो आदत पड़ियोड़ी, अब एक दिन दो दिन बेटी कहे, उणे बाद में प्रतिदिन जावण ढूक गया। 4 बजे ही दरबार में पूगा राजा, बा धन री पोटकी हाथ में दे दी। कह्यो, महाराज ठहरो। महाराज कह्यो, आज मौत आई जके में कोई फर्क नहीं, और मारे कने तो कईं कहवण वास्ते शब्द ही नहीं है। राजा कऊं ठा कांई पूछी। आज दिन तक मने राजा कदी रोक्यो नहीं, आज पहली बार राजा मने रोक्यो है। और कांई पूछी, कांई नी पूछी, इण बात रो तो राजा बोले जणो ठा पड़े, पहला तो कांई ठा पड़े। राजा कह्यो, ब्राह्मण देवता, मैं हर रोज 1.25 किलो सोनो मैं दान में दूं और मैं आपने एक सवाल पूछूं, अब मने दान कितो देवणो पड़ी, कितो मारे वेग्यो, इण बात रो मने जवाब दो। और ब्राह्मण देवता कह्यो, भाई मैं जवाब तो देऊं, पण आज नी दूं तो जवाब मैं काले देऊं। क्यों ब्राह्मण देवता कने इण बात रो जवाब हो कोनी, जवाब तो बेटी दे सके ही। राजा कहे, कोई बात नहीं, काले आप भरे दरबार में जवाब देणो पड़ी, मैं भरे दरबार में देऊं। केवतो तो कह दियो, कोई लारे धके रो विचार नी कियो। ब्राह्मण देवता कहन घर गया, मोळा मोळा बैठा। बेटी आपरे पिताजी ने पूछे, पिताजी आज आप मोळा क्या वास्ते हो? कह्यो, बेटी, घणो लालच के गळो बढ़ावे, और वो कहे नी, अति लोभ नहीं कीजिए, अति लोभ दुख दीन, 1 रुपये रे कारणे प्राण गमाया तीन। कह्यो, बेटी, थारे कहणे में 3 दिन लगातार गयो और म्हारी मौत आई। ब्राह्मण पुत्री आपरे पिताजी ने कहे, पिताजी, आप होस क्यों करो, मौत आई कीकर? कि राजा पूछ लियो आज। कह्यो, मैं दान तो दूं, लेकिन वो दान म्हारे लेखे लागे कि नी लागे? कितो दान होयो है, कितो होणो बाकी है, इण बात रो कुण उत्तर दे सके? ब्राह्मणी बेटी आपरे पिताजी ने कह्यो, आप चिंता मत करो, आप कोई बात रो होस मत करो, मैं राजा ने अपने आप जवाब दे देऊं और वो जवाब आपरे किनो दिराऊं। आप होस करे जितो काम नहीं है। आपने फंसावणे वास्ते कई लोग आपरे लारे लागोड़ा है, लेकिन बोने आप इग्नोर कर दो, बोरे हामी मत जो। आप आपरो काम करता रहो और राजा ने कईं कहवणो है वो मैं आपने कहन भेजूं। दूसरो दिन हुयो, ब्राह्मणी बेटी आपरे पिताजी ने कह्यो, पिताजी, आज जाओ और राजा ने कह दीजो, राजा, आप जको दान दो हो, वो दान आप नजरों देखणो चाहो या हुणनो चाहो, आ बात पूछ लीजो। और आगली बात राजा कुछ भी करे तो कह दीजो काले कहूं, आगे दिन आप मत कहजो। ठीक है। दूसरे दिन सुबह जल्दी दान लेवण गया, राजा दान भी दे दियो। और राजा पूछ्यो, मैं काले कोई सवाल पूछ्यो? कहे, मैं भरी सभा रे मों कहूँ, आज 10 बजे आऊँ। ब्राह्मण देवता घरे आया और रोटी बीजी जीम राजा रे दरबार में पूग गया। राजा रे दरबार में पूगा, उठे राजा री पूरी सभा जुड़ियोड़ी, हमें सात आदमी वे भी खड़ा। ब्राह्मण देवता रो दान कैंसिल करावणो बारे। वे खड़ा सुणे और राजा ने कह्यो, राजा, हमें पूछो, आपने कईं जवाब दे कि कितो दान होयो है, कितो होणो है, और वो दान म्हारे लेखे लागे कि नी लागे, वो पूछो। राजा पूछ्यो, ब्राह्मण देवता, मैं रोज 1.25 किलो सोनो दान में दूं, तो मने इण बात रो जवाब चाहिए कि म्हारो वो दान सफल वे है, नी वे है, कितो होयो है, कितो वेणो है, कितो भळे करणो पड़ी, आ बात को। तो ब्राह्मण देवता आपरे बेटी रे कहणे कहणे हूँ राजा ने कह दियो, राजन, आप नजरों देखणो चाहो या कानों सुणनो चाहो? अब राजा ही मन रे मों विचार करण लाग गया कि भाई नजरों देखावे जणो तो एक अलग बात वे, मैं दान दियो है और वो मने नजरों देखावे म्हारे कितो काम लागो है, एक कानों हुणावे। और राजा रे सुणियोड़ी काने हुणी कासी और आंखें देखी हासी। कानों सुणियोड़ी बात तो कासी भी वे सके, लेकिन नजरों देखियोड़ी बात कदे कासी नी वे। बात तो सैंद रूप आप देखो। राजा कह दियो, ब्राह्मण देवता, मैं आंखों देखणो चाहूं कि म्हारो कितो दान होयो और कितो वेणो बाकी। तो ब्राह्मण देवता कह्यो, राजा, इण बात रो जवाब काले देवां। राजा, पूरा दरबारी असंभित रह गया कि आज क्यों नी? ब्राह्मण देवता काले रो कह और उठूं रवाना होण ढूका। अब कुण रोके जबरदस्ती? राजा मन रे मों नेचो करियो बैठा और बे सात आदमी मन में विचार कियो, काले कही कईं, कोई जवाब है ही नी, काले पक्की जेल है। अब घरे जान ब्राह्मण देवता मोळा मोळा बैठा, राजा रे मन रे मों उत्सुकता लागोड़ी, दान कियो जको उण दान री जांच करणी, देखणो म्हारो दान कितो सफल होयो, कितो नी होयो। ब्राह्मण देवता बोला बोला घरे बैठा, आपरी बेटी आन कह्यो, पिताजी आज मोळा क्यों हो? कह्यो, राजा कह्यो मैं नजरों देखणो चाहूं। अब नजरों म्हारे कने कठे कई चीज है जो मैं नजरों दिखा सकूं राजा ने। आज मौत आई। अब उण बेटी आपरे पिताजी ने कह्यो, पिताजी होस मत करो, काले आप दरबार रे मों जाजो और दरबार में जान राजा ने कह दीजो, राजा, आप यूं करो, आपरी नगरी हूं जठीने दिन उगे, सूर्य उदय होवे, उण साइड में आप 7 कोस माथे जाजो परा। 7 कोस माथे जावो, जणो एक भाकरी है, भाकरी कने गुफा है, और गुफा रे कने एक शिवलिंग है। उण शिवलिंग रे कने एक पत्थर पड़्यो है, जिणरे माथे बैठन लोग फूल चढ़ावे। शिवलिंग रे आप परिक्रमा देजो, परिक्रमा दे और हाथ में वो पत्थर हटा दीजो। अगर आप परिक्रमा नी देवो तो वो पत्थर आप उठा नी सको। परिक्रमा देवो नी, जणो वो पत्थर उठ जाई। और पत्थर उठते ही आपने रस्तो मिलियो, रस्ते रस्ते जाता रहिजो, आपने ठा पड़ जाई हर चीज रो, आपने ज्ञान हो जाई के आपरो दान कठे पूगो है, कितो होयो है, कितो अजी करणो बाकी है, कितो करणो पड़ी। इण बात रो सब आपने ध्यान पड़ जाई, ज्ञान मिल जाई। अब राजा ब्राह्मण देवता री बात मान ली। ब्राह्मण देवता ने 1.25 किलो सोनो दान में दे दियो। घर गया परा कह्यो, पुत्री अगर ठगबाजो होयो इण बात में, तो आप पछे न घर रा न घाट रा कोई धणी नी वेला, क्योंकि राजा धणी है अपणा तो। और राजा अगर नाराज हो गया, राजा रूठ गया, तो इण नगरी में रहणो बहुत ही दोरो हो जाई। आपरे पिताजी ने कह्यो, पिताजी, आप होस मत करो, आप कोई तरह री चिंता मत करो, सब ठीक वे जावेला। अब अठे ऊं तो राजा रवाना होया है पैदल पैदल। आज मन रे मों बहुत बड़ी खुशी है कि आज मैं वा चीज देखण ने जा रियो हूं, जकी जिंदगी भर मैं भेळी ज करी है, लेकिन मैं देखी नी है। राजा सीधा 7 कोस माथे गया, दन उगे उठीने एक भाकरी आई, भाकरी रे कने गुफा, गुफा रे कने एक शिवलिंग राखियोड़ी, उण पाड़े एक पत्थर पड़्यो स्यार कोण। राजा देख्यो आगो लूर ऊंचो ही नी आवे। याद आई परिक्रमा देणी पड़ी, परिक्रमा नी देवो तो वो पत्थर ऊंचो आवे कोनी। राजा स्यार परिक्रमा दीनी उण शिवलिंग रे, दे हाथ जोड़ और उणने ज्यों ही हिला रे टलो दियो, बा हिला आगी होगी। देखे तो नीचे उण हिला रे नीचे रस्तो दीहे, सोने रा पावठिया। राजा उण पावठिये, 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 पावठिये रवाने हो गया। खासी दूर तक बुआ राजा ने यूं मन रे मों महसूस होयो, आ कांई चीज है? आ तो स्वर्ग आयो रो कांई बात है। अब देखो उठे पंछी किलोल करे, सुंदर बाग बगीचा, और जठे देखे उठे इतो अच्छो माहौल, जठे जठे भजन वे, बहुत ही अच्छी स्थिति में राजा गया परा। राजा रे मन रे मों आ चीज देखी, मन रे मों बहुत बड़ा खुश हुआ, कह्यो अरे वाकई में आज आप जठे आया हो तो पाछो जावण रो मन नी वे। ज्यों तो राजा आगे गया है, एक बहुत बड़ो सोने रो महल सुणीजे, और उण महल रे मों हर तरह री सुख सुविधा, कोई प्रकार री कमी नी। बाग बणोड़ा आगे, बगीचा बणोड़ा, पाणी रो साधन, सोने रो महल बणे। राजा फिरता फिरता सोने रो महल वो राजा ने पसंद आयो रो, आधो बण्योड़ो हो। राजा जका मजदूर बणावता वाने पूछ लियो, कह्यो भाई, ओ महल किणने बणे? वे बोलिया, राजन, ओ महल पृथ्वीपति है, पृथ्वी रे माथे एक राजा है, फलाणो फलाणो नाम है, बहुत धर्मी राजा है। उण राजा वारे वास्ते ओ महल बण रियो है। राजा कहे तो अधूरो कीकर है? अधूरो तो राजा जितो दान दे रिया है नी, उण दान रो 100 गुणा होन मोरे कने है जको सोनो आ जावे और उण सोने हूं मैं वो महल बणाऊं। राजा कह्यो, अच्छा, जणो मैं आधो दान कियो है और आधो दान मने भळे करणो पड़ी, जद मारे पूर्ण तरह हूं ओ महल अठे पूरो हो जाई। अब राजा रे मन रे मों तो खुशी रो तो कोई पार ही नी। कह्यो रे वाह रे ब्राह्मण देवता वाह, आपने दियोड़ो दान तो मारे उगो और मारो तो परलोक ही सुधर गयो, सोने रा महल स्वर्ग रे मों मारे वास्ते बण रिया है। मन रे मो बहुत ही बड़ा राजी, बहुत ही बड़ा खुश और उठूं पासा रवाने हो गया। आपरे दरबार रे मो जाणो। अब बेवतो, बेवतो, बेवतो उण जको मेन मुख्य द्वार हो, जठे शिवलिंग राख्योड़ी उण जगह जा बारे निकल बा पत्थर पासो माथे मेल दियो। सीधा दरबार रे मो आया और दूसरे दिन, दिन उगते ही ब्राह्मण देवता तो राजा रे हामे जान पेश होया। राजा, आपरे हरों थी हूँ 1.25 किलो सोनो दान में हंसते हंसते दियो और कह्यो, ब्राह्मण देवता ले जाओ। अबे सात जणा हा, बोरे मन रे मो हाल तक नेसो नी होयो, क्योंकि बोरो तो नंबर ही कट गयो। अब राजा बोने तो बिल्कुल दान में कुछ दे ही नहीं। बे बहुत बड़ा हताश होया, कह्यो कईं भी कर और ब्राह्मण ने राजा ने आपस में लड़ावो और ओने आपस में न्यारा करो, ने बाद में दोन अपने घरे आवण हुरू जाई। अण काम में बे लागोड़ा। के है नी, मिनख आपरे दुखूं दुखी नी है, इता पाड़ोही रे सुखूं दुखी है। अरे वे जके रो ही भलो है, लेकिन वेणो सहीजे। बस, आपो पाड़ोसी रे अच्छो होणो सहीजे, जद तो भगवान अपने माथे राजी वे, भगवान अपने खुद ने देई। अब एक दिन राजा ने कह्यो, राजन, आपने एक बात रो ठा है कोई? राजा कह्यो, कईं? आपने देखो रोज ए जवाब दे ब्राह्मण देवता के भाई आपरे महल तैयार हो रिया है, या आपने आज जवाब दूं, काले दूं, ओ आपरे बुद्धि नी के। राजा कह्यो, तो? अरे राजन, आपने तो ठा ही नहीं है। के कीकर? कीकर कहूं, एक बात है। ब्राह्मण देवता रे घरे एक पुत्री है, बा उम्र में 20 एक साल री है, और वा पुत्री बहुत बड़ी बुद्धिमान है। ब्राह्मण देवता आपरे बेटी ने पूछन पसे काम करे। आपने वो जवाब ब्राह्मण देवता आपरे मनूं नी दियो, आपरे बेटी ने पूछ पूछन आपने जवाब दियो। वा बहुत ही बड़ी बुद्धिमान है। राजा कह्यो, कईं बात करो? बात सही करूं, झूठ नी बोलूं, आप देखा दो। राजा कह्यो, मैं उठे जाऊं? कह्यो, आप तो राजा हो, आप सेवक ने मेलो न, आदेश दो, ब्राह्मण देवता आपरे पुत्री ने लेन अठे पूग जाई। अब देखो राजा मन रे में विचार कियो रे, इतनी बुद्धिमान पुत्री है तो मैं उणे हाथे ब्याव कर लूं। राजा कोई विचार नी कियो, राजा रे नगरी रा ब्राह्मण हा, राजा तो एक पिता रे समान होया करे। प्रजा उणो परिवार है, परिवार रे मो बेटा बेटियों जका भी पले वे राजा रा संतान वदे। और राजा जके में एक ब्राह्मण पुत्री हूँ ब्याव करने रो विचार लायो रो। आपरो एक मंत्री हो खास, उण मंत्री ने कह्यो, आप जाओ और ब्राह्मण ने कहो, आपरे पुत्री ने ले दरबार में पूग जावे, राजा उणे हाथे ब्याव करनो चावे। वो मंत्री आपरे सैनिकों ने ले सीधो ब्राह्मण देवता रे आंगणे पूग गयो। हेलो कियो, ब्राह्मण देवता? कह्यो, हाँ भाई आओ, आपने राजा बुलाया और आपरे पुत्री ने लेन, आपरी बेटी ने लेन आप दरबार रे में पेश हो। ब्राह्मण देवता कह्यो, क्यों? क्योंकि एक कारण है, राजा आपरे बेटी रे हाथे ब्याव करनो चावे। ब्राह्मण देवता रे पगों रे नीसूं जमी खिसक गई। के राजा और मारे बेटी हूँ ब्याव करनो चावे, मैं ब्राह्मण हूँ, बे राजा है, ओ तो बहुत गलत है। और जके में ही मैं तो वोरो परिवार हूँ, मैं बहुत ही गरीब हूँ, आ तो राजा मारे हाथे सही नी करे, मारे हाथे अन्याय करे। और ब्राह्मण देवता ने मन रे मो बहुत बड़ो क्रोध आयो आपरे बेटी माथे। बेटी कह्यो, पिताजी आज उदास क्यों है? कि बेटी थारे वजह हूँ, थारे राजा हूँ ज ब्याव करनो हो तो मने यूं क्यों तड़पायो बीस में, मने बीसों बीस क्यों दौड़ायो, क्यों मने एक रमकड़े ने रमायो ज्यों मने रमायो? थारे विचार यो ही हो कि भाई मैं राजा रे हाथे ब्याव करूं, तो मने क्यों माध्यम बनायो, मने बीस में क्यों राख्यो? दो चार शब्द पिता रा हुण्या और पुत्री कह्यो, हे पिताजी, आप क्यों कहो मने आ बात? मारे मन रे मो कोई राजा हूँ ब्याव करने री वे, राजा तो मारा पिता है, मैं उणरी तो बेटी हूँ, और पिता आपरे बेटी रे हाथे कीकर ब्याव करे, मने बताओ। ब्राह्मण देवता कह्यो, आदेश भी आय गयो है, अब टाळे कुण? राजा रो आदेश तो अटल है, राजा कदी नटे नी, कहे जकी बात पक्की है। और राजा तो ब्याव थारे हाथे करी। ब्राह्मण देवता ने कह्यो, आप उणे मंत्री जी ने कहो, ए आप दरबार में जाता रहे और पछे मैं कहूँ ज्यूं थे करो। कह्यो, बेटी जीवते ने मार देला और थू थोड़ो विचार करन बात करजे। ब्राह्मण देवता ने, ब्राह्मण देवता री पुत्री बहुत ही होशियार ही, उण कह्यो, आप मेल दो एक बार पोंतरा ने। ब्राह्मण देवता कह्यो, थे यूं करो जाओ, मैं बाप और बेटी थोड़ी जेज हूं आवां। वाह भाई, वे मंत्री जी तो कह्यो, तो ठीक है, थे बाप बेटी दोई आवा रा, म्हे जावां। मंत्री जी उठूं गया परा और ब्राह्मण देवता आपरी पुत्री ने कह लिया, मैं कांई जवाब देवां, बोल। उण कह्यो, पिताजी, आप राजा ने जान को, राजा, म्हारी बेटी आपरे हाथे ब्याव करने तैयार है, कि आ बात कीकर कह दूं मैं, म्हारी बात पूरी हुणो। आपरे पिताजी ने कह्यो, आप जान केवल इतो ही कहजो कि म्हारी बेटी आप हूं ब्याव करने वास्ते तैयार है, मगर आप एक बार जठे 2-4 दिन पहला गया हा नी, उण जगह जान आओ। उणे बाद रे मों म्हारी बेटी आपरे हाथे ब्याव करी। ब्राह्मण देवता सीधा दरबार में गया, डग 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 धूजे। मन रे मों कई प्रकार री चिंतावां, हजारों सवाल पैदा होया। आपरे बेटी रे प्रति होया और आप जको भी करतब कियो, काम कियो, बेटी रे कहणे उण काम रे प्रति भी होया। मन रे मों विचार करे, अगर बेटी रे कहणे वो काम नी कियो होतो, तो आज ये दिन मने नी आवता। अब देखो राजा कह्यो, ब्राह्मण कठे, आपरी बेटी कठे? ब्राह्मण देवता हाथ जोड़न कह्यो, हाँ राजन, बेटी म्हारे घरे है। तो मैं लावण नो कह्यो, आदेश दियो, म्हारा आदेश री पालना नी हुई। कह्यो, राजन, म्हारी बेटी कह्यो मैं ब्याव करने तैयार हूँ, लेकिन एक बार जठे आप आपरा महल देखने गया हा, उठे आप एक बार भळे जान आवो रा। आप सूर्य उदय हुवे उण साइड में 7 कोस माथे गुफा रे कने शिवलिंग है, शिवलिंग रे कने पत्थर है, वो पत्थर हटा उण रस्ते जान एक बार जान पासा आओ। उणे बाद रे मों म्हारी बेटी आपरे हाथे ब्याव कर ले। अब राजा मन में विचार कियो, ओ काम तो अच्छो ही है, मोड़ो काम कांई कोनी। दूसरो दिन दिन उगो, राजा आपरो घोड़ो ले एन सीधा उठे गुफा रे कने गया। घोड़ो बारे बांध दियो, राजा चार परकमा लगाई उण शिवलिंग रे, पत्थर हरकायो, हरका उण गुफा रे मोय बड़ गया। सोने रा पावटिया, हीरा मोती जड़ियोड़ा, बेता गया, बेता गया, बेता गया। और उण नगरी रे मों पूगा जठे तो स्वर्ग नगरी ही, और उण स्वर्ग नगरी रे मों पूगा, राजा रे आनंद रो कोई पार नहीं। फिरता फिरता मन रे मों विचार आयो, अपणो महल बण्यो जको कितो बण्यो, देखन तो आ जाऊं। अब देखो राजा जठे वो महल राजा रो बणतो हो नी, उण जगह पूगा, उण जगह एक अलग दृश्य देख्यो। अबे रोंग रा भाटा ही बारे काढ़िया, महल सब तोड़ दिया, वे भाटा बारे काढ़ दिया, पहाड़े खाडो खोदीज्यो और उणे मों कुंड बणाई, कुंड रे मों कीड़ा नोख्या। राजा रो शरीर कांप गयो, रूह कांप गई। राजा कह्यो, भाई, ओ यूं कीकर है? ओ किण वास्ते बणे? कह्यो, धरती रे माथे एक राजा है, फलाणो फलाणो नाम है। उण राजा रे वास्ते पहला तो अठे महल बणता, लेकिन बे महल, आदेश आयो धर्मराज रो, महल तोड़ा दिया और रोंग रा ये पत्थर भी बारे काढ़, इण जगह सब कीड़ों री कुंड बणाओ। कह्यो, क्यों? क्यों कहूँ भाई, मैं घणो पूछ्यो जणो एक कारण मने बतायो, वो कारण ओ कि राजा आपरी नगरी रे मों एक ब्राह्मणी पुत्री है, आपरो परिवार है, आपरे बेटी रे समान है, राजा उणे हाथे ब्याव करणो चावे। राजा होणे रो मार्ग छोड़ दियो, एक मर्यादा रो उल्लंघन कर्यो, इण वास्ते राजा रे वास्ते कीड़ों री कुंड बण री है। राजा रे पगों रे नीचूं जमी खिसक गई, कीड़ों री कुंड देख और मन रे मों विचार कियो, अब करो तो ही करो कांई। राजा पासा बारे आया, घोड़ो तो वो उठे ही छोड़ दियो। और घोड़ो उठे छोड़ सीधा उण ब्राह्मण ने घरे गया। ब्राह्मण ने घरे जान ब्राह्मण ने धके हाथ जोड़्या है, हे ब्राह्मण देवता, मैं दान तो करूं पण मने बहुत बड़ो अभिमान हो, मारे हूं गलती तो वेगी, मैं आप हूं हाथ जोड़न क्षमा मांगूं। ब्राह्मण देवता मन रे में विचार करे, मारे हूं क्षमा मांगो क्यों? काले तो आप मारे कनूं बेटी मांगता ने आज क्षमा मांगो, तो ई हुयो कांई? कह्यो, वो न मती वो, मैं आप हूं क्षमा मांगूं, मने माफ करा दो, और मैं आपरे शरणों रो पुजारी हूं। आ बेटी आपरी नी, आ बेटी मारी है। एक तो पेट री वे ने एक धर्म री वे, धर्म री पेट आली हूं बत्ती वे। आ मारे धर्म री बेटी है और इण बेटी ने परणान मैं घरे भेलूं और दंत दायजो जो भी खर्चो लागे वो खर्चो मैं उठाऊं, आप है जको चिंता छोड़ दो। ब्राह्मण देवता मन में विचार करे रे, राजा एक बीजे रे कहणे बातों करता, बीजे रे कहणे बोलता। आज अचानक राजा रे होयो कांई? राजा के खर्चो ही मैं उठाऊं और बेटी ने परणान मैं मेलूं। काले तो बात करता कि आपरी बेटी हाथे ब्याव मैं करूं, आज बेटी बणा दी। अब ब्राह्मण देवता तो हागी जगह ही खड़ा और कह्यो, आप आपरी बेटी हमजन ब्याव करन घरे मेलो तो मैं आपरे माथे खुश हूं, कोई बात नहीं। राजा उठूं आपरे दरबार में गया। ब्राह्मण देवता आपरी पुत्री ने कह्यो, बेटी होयो कांई? कह्यो, पिताजी होयो इयो कि जिण दन ए दान करता भावना शुद्ध ही जद तो सोने रा महल तैयार व्या स्वर्ग रे मां। जिण दिनूं राजा री नीयत खराब हुई, भावना डिगी, उण दिनूं बे सोने रा महल जका बिखर गया, उण जगह कीड़ों री कुंड तैयार होण लगी। राजा देखन आया है, इण वास्ते अब राजा क्षमा याचना करे और मने आपरी बेटी समझी है। फिर भी पिताजी आप चिंता मत करो, राजा अगर मारो ब्याव कर घरे मेल दे तो आपरे तो सोने में सुगंध है, आप चिंता मत करो। ब्राह्मण देवता आपरी बेटी ने ले उठे गया और उठे जान कह्यो, मैं आपरी बेटी ने परणान तो घरे मेलूं, पण मारे वास्ते बे महल है जका पासा तैयार होई कि नी वे, और मैं अण पाप हूं बारे कीकर निकलूं। जद उण ब्राह्मणी पुत्री बा बहुत ही विद्वान ही, उण कह्यो, राजन देखो, आप एक कन्यादान करो जको बहुत ही बड़ो महादानी वे, और वो सौभाग्य तो मारे पिताजी ने मिली। आप तो खाली माध्यम हो, आप खाली हो, आपरे हाथों काम करो और मने परणान घरे मेलो। धर्म तो आपने वही, लेकिन बहुत बड़ी समस्या है, आप गलती बहुत बड़ी करी है, इण वास्ते आपरे अण पाप रो प्रायश्चित करनो पड़ी। कह्यो, प्रायश्चित मैं करूं कीकर? करूं कीकर? एक मैं आपने कहूं ज्यों आप कर लो। 12 साल, 12 साल तक ब्राह्मणों री गायों सरावणी। और 12 साल गायों सरावो नी, उण बाद रे मो आपरे अण पाप रो प्रायश्चित हो जाई। और जठे आपरे कीड़ों री कुंडों बणे ही, वे सब उठों हटा दई और आपरे लिए महल तैयार हो जाई। लेकिन ओ राज है, ओ पाट है, बहुत दोरो छोड़नो है। आप छोड़ सको? बिल्कुल मैं छोड़ सकूं, क्यों नहीं छोड़ सकूं, मैं छोड़ दूं। कह्यो, राजन आप नाराज मत होजो, अगर नगरी रा कोई लोग अपराध करते हैं तो उन्हें दंडित करना पड़े, लेकिन राजा अगर कोई गलती कर दे तो वो राजा ने कोई दंडित नहीं करे, वो पाप है और पाप रो हमेशा प्रायश्चित है। राजा आपने खुद ने दंड दे सके। राजा निश्चय कर लियो, मैं ब्राह्मणों री गायों 12 साल तक सरा दूं। लेकिन मन में विचार कियो, अण ब्राह्मण देवता री आ बेटी है, इने तो परणान मैं घर मेल दूं। ब्राह्मण देवता ने कह्यो, आप जाओ और आपरी बेटी रो लगन झलान आओ कठे। ब्राह्मण देवता आपरे गनात भाइयों में बात करी और आपरी बेटी रो अच्छो घर देख और विद्वान पुरुष रे हाथे हगपण ठा दियो, हगपण कर दियो। और राजा आपरे दरबार रे मां उण ब्राह्मणी बेटी रो ब्याव रसायो और सब खर्चो जितो भी लागो राजा खुद उठायो और ब्राह्मण पुत्री ने बड़े सम्मान रे हाथे ब्याव कर और विदा करी। और दूसरे दिन राजा उण ब्राह्मण देवता ने कह्यो, ब्राह्मण देवता, मैं 12 साल तक गऊआं सराऊं और 12 साल हूं पाछो आऊं जेड़ तक ओ राजपाट मैं आपरे हवाले कर जाऊं। मारो राज है, पाट है, वो सब आप हंभाळजो। बाकी तो मैं किणे भरोसे करूं? मैं आपने ही हूंपन जाऊं, आप मारो ध्यान राखजो राजपाट रो। ब्राह्मण देवता कह्यो, भाई, इतो मैं होशियार नहीं हूं, लेकिन आप मने सौंपो तो मैं आपरे नुकसान कईं नहीं करूं। ब्राह्मण देवता दूसरे दिन दिन उगते ही एक गरीब व्यक्ति रा कपड़ा पैर और घर बार छोड़ अने आपरी नगरी छोड़ रवाना हुई गया। बहुत दूर तक गया। उठे जा एक ब्राह्मणों रो गांव हो, उठे कई ब्राह्मणों रा घर हा। पंचायत बैठी ही, चौपाळ में जान हाथ जोड़िया, कह्यो, मैं फलाणे फलाणे नगरी रो एक व्यक्ति हूं और मैं रोटी हाटे आपरी गांव री गायों सराऊं। किणी कह्यो, भाई, गायों लेन जातो रही, चोर तो कोनी? नहीं, बिल्कुल मैं चोर नहीं हूं, मैं आपरी गायों सराऊं। और वा भी 12 साल तक। ब्राह्मणों कह्यो, रे, एड़ो आदमी तो कदी देख्यो नहीं, लेकिन रोटी सहीजे, रोटी री कमाई हूं अपनी गायों सरावे। कोई बात नहीं, रोटियां आप ही घणी जिमाओ। हुक्म दियो, जाओ, काले हूं गाळा थे ज निकाळजो। अब राजा गांव री गायों सरावे, बारी बारी हर घर भोजन करे, इयां तो गणती कीकर वे, 12 साल कद निकले। सरावतो, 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 12 महीना 2 साल होया, लोग हेवा हो गया और विश्वास करन ढूक गया कि भाई हमें ओ व्यक्ति अपनी गायों ने कदे ही लेन नहीं जावे। अब राजा 12 साल गायों सराई, 12 साल पूरा होण ढूका। लास्ट दिन, एक दिन एक गाय ही जकी, मतलब, बच्चे ने जन्म देणो हो, उण समय में एक ब्राह्मण कह्यो, राजा ने कह्यो, ग्वाळे रूप में हा कह्यो, ग्वाळा, आज मारी गाय खूंटे बंधियोड़ी सो होती, मारी गाय आज ब्याई ही, इण वास्ते अठे सो बंधियोड़ी सो होती। राजा ग्वाळे रूप में हा कह्यो, नहीं, मैं गाय ने लेन जाऊं, आपरी गाय रो पूरो ध्यान राखो। वाद कर और गाय ने लेन गया। उठे गया तो वा गाय ब्यावणी ही, वा गाय लार रह गई, दूसरी सब गायों ने राजा लेन आया रा, आप आपरे खूंटे बांध दी, लेकिन जके व्यक्ति सुबह मना कियो हो, उण व्यक्ति री वा गाय आई कोनी। उण कह्यो, मारी गाय कठे? मैं सुबह मना कियो, गाय आई कोनी मारी। कह्यो, मैं पासो जाऊं। अब रोटी नी खाधी, राजा पासा उण जंगल में गया, वा गाय मिली और गाय आपरे बच्चे ने साटे और पहाड़े ऊभी। राजा मन में विचार कियो, माथे बरसात है, थोड़ी जेज हूं जाऊं। अब कने ईज बाळो हो, वो बछड़ो यूं हालतो हालतो उण बाळे रे मों पड़्यो, जो बाळे रे मों बह गयो। राजा मन रे मों चिंता करे रे, बछड़ो बाळे रे मों बह गयो और घरे जान मैं ब्राह्मण देवता ने जवाब कईं देऊं, वे श्राप दे दे। खड़ा खड़ा, खड़ा खड़ा मन रे मों चिंता करे। 2-4 घंटा हूं रात रो खासो मोड़ो वे गयो। वो बाछड़ो पासो आयो और गऊ माता ने बात करे, हे माँ, मैं हमें राजा रे वास्ते सब ठीक कर दिया। राजा कह्यो, हे माँ, थे कई बातों करो, मने नहीं हुणाओ। आप 12 साल होया है ब्राह्मणों री गायों सराओ। इण वास्ते मने ध्यान है कि आप आपरो पाप रो प्रायश्चित करने वास्ते अठे आया हो, तो आपरे पाप रो प्रायश्चित वे गयो और जठे आपरे वास्ते कीड़ों री कुंड और वे महल दौड़ावे जावे हा, उण जगह कीड़ों री कुंड तो मिटा दी, एन उण जगह आपरा सोने रा महल वापस तैयार वे गया है। अबे बणन जल्दी पूरा हो जाई। राजा, आपरो धर्म मत छोड़जो, धर्म रे मार्ग हालजो, आपरे लिए बे सोने रा महल तैयार है। राजा उण बाछड़ी ने, गाय ने ले जा और उण ब्राह्मण देवता ने सौंपी, कह्यो, ब्राह्मण देवता, आपरी आ गाय और बछड़ो सुरक्षित है और मारा 12 साल अब पूरा हो गया। अब मैं मारे गांव जातो रहूं। मजूरी कीं नी लेणी, बस रोटी हाटे हो, रोटी मैं जीमी इता दन आपरे घरे, आपरी गायां सराई, अब मैं घरे जातो रहूं। राजा उठूं रवाना होया, 12 साल में आपरी नगरी में आया और आपरो पाछो राजपाट संभाल्यो और राजा रो परलोक सुधर गयो और गऊ माता प्रत्यक्ष बात करी कि आपरो परलोक में, आपरे वास्ते वो सब व्यवस्था बणा दी। जठे बे कीड़ों री कुंडी बे हटा उण जगह आपरे वास्ते सोने रा महल बणावणा शुरू कर दिया। राजा ने भरोसो आयो और राजा उण दिन ऊं पछे नगरी रे लोगों रे हाथे एक संतान रे भांति प्यार दे, यानी आपरी नगरी रे जका लोग हा नी, वांने आपरो परिवार समझता। कदे ही नी समझता कि ए अलग है और मैं अलग हूं, नहीं, मैं एक इण परिवार रो मुखिया हूं और सब मारो परिवार है। और राजा बड़े आनंद रे हाथे राज करे और खाया पिया राज किया। उम्मीद है दोस्तों, बात तो थोड़ी लंबी ही, लेकिन आपने पसंद आई वेला। अगर आपने वीडियो पसंद आयो हो तो वीडियो ने लाइक कर देजो, चैनल माथे पहली बार आयो हो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। एड़ा ज वीडियो, एड़ी ज बातों हर रोज आपरे समक्ष आपरी सेवा रे मूं लेन आया करूं। दोस्तों, आपरो प्यार, आपरो स्नेह, आपरो आशीर्वाद बणाए राखजो। पाछा मिलोला अगले दिन एक बहुत ही सुंदर नए वीडियो रे हाथे। जठे तक आप सब मेहमानों ने हरिओम, जय महादेव जी।